स्टार्ट। मुंहिंजो नालो गीत चुगवानी आहे। मां ॿिए दर्जे में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो जय हिंद प्राइमरी स्कूल आहे। मुंहिंजी क्लास टीचर जो नालो डॉली केवलानी आहे। मां अॼु तव्हांखे सिंधी कविता ॿुधाइण वारी आहियां। छोकर नंढड़ो छोकर नंढड़ो छोकर नंढड़ो घर मां निकितो तकिड़ो तकिड़ो, हथ संदसि में छटी प्यारी, टिक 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 टिक। हथ संदसि में छटी प्यारी, सिर ते टोपी कारी कारी, सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो, घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। उते ॾिठाई वाघू हिकिड़ो, अरे वाघू संदसि पुठियां ते आयो तकिड़ो, बिजलीअ वांगुरु छोकिरो दौड़ियो। जो थे वाघो केस निहोड़ियो, सेकीअ में उते आयो नीलगर, शींहं ॾिठाई साम्हूं केहर। शींहं मथसि आयो टप ॾेई, पर छोकर चालाकी गई, हिकदमि लेटी पियो धरतीअ ते, मथां कयाई ओट छटीअ जी। शींहं छटीअ जे मथां टपी पियो, वञी वाघूअ जे वात में सो पियो। शींहं पटियो ऐं वाघू ज़ख़्मी, भॼण लॻो वई छोकर जल्दी। घर ते दौड़ियो तकिड़ो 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 तकिड़ो, छोकर नंढड़ो थैंक यू।